जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन ला मोर चैनल पद्मनी सीजी ब्लॉग में। तो संगवारी हो, हमन हा कहीं जात हन और चलो जाके पता चल जाही आप मन ला हमन कहाँ जात हन तेहा और कहाँ जाने वाला हन। अचानक से जात हन संगवारी हो, हमन ला अतना भी पता नहीं रहिस ना जी। कहाँ जात हस? बैग पैक हो गे हवय और दे बाबू बर पहिने ओढ़े बर निकाल रहे हे। तो चलो चलथन, नीचे में हवय, बाबू रोवत हवय। और अभी शाम के 5:30 बजत हे। अभी हमन जाबो संगवारी, मैं बता देथंव, अभी हमन जात हन हमर माँ यहाँ, माँ यहाँ से जाबो और कहीं, है ना। तो चलो आप मन ला मिलवाथंव मैं अपन मइके वाला परिवार से। तो यह फुल रेडी हो गे और महू हो गे हवं। तो चलो चलथन और हमन स्पेशल जगह जाने वाला हन। तो आप मन ला पता चल जाही कहाँ स्पेशल जाथन, बहुत ज़्यादा स्पेशल हे वो जगह ह, है ना। मतलब स्पेशल एकर वजह से काबर कि वो दर्शनीय स्थल हे। तो हमन कहाँ जाथन आप मन कमेंट करके बताहू कि मैं कहाँ जा सकत हूँ अभी। वो दर्शनीय स्थल हरे संगवारी हो, ठीक है। जाए के बाद तो ब्लॉग आही तब पता ही चल जाही, लेकिन आप मन बताहू कमेंट में मैं कहाँ जा सकत हूँ। तो संगवारी हो, हमन जात हन, एकदम शाम हो गे। एदे दादा ल बाय करत हे ना। अंगो, अंगो। अंगो, अंगो। और सूर्यांश हो गे हवे गाँव अपन दादी करा, तो ओला भी ले जाथन हमन, वो महादेव घाट घूमत हवे। अभी फोन लगाए रहेन त, है ना। तो चलो हमन जात हन। तो संगवारी हो, हमन पहुँच गे हन माँ के घर में, माँ मन के घर में, है ना। तो ये बैठे हे, विभूर लेके। आ बाबू, आ तो, आ तो, आ तो। ए दे मोर भतीजा। ले बाबू, जय जोहार बोल तो। बोल ना। का खात हस बेटा? अब 2.5 महीना के छोटे बड़े सूर्यांश हवे हा। अउ एती बर सोहे हमर गौरी रानी हे दे, नानचुक हा। देखो गौरी सोहे, टीका लगे हवे 2.5 महीना वाला। अउ ओती बर भाभी ह खाना बनावत हे। तो चलो चलथन चाची मन घर ले आथन, चाची मन जानत नहीं आगे करके। रास्ता देखत रहिस बहुत देर के, लेकिन हमन माँ घर उतरे हन सीधा। तो चलो थोड़ा सा घूम के आथन, आप मन भी चलो। यहाँ आगी लाग रहिस, फुल ठंडा मा हे कि के दाई ह सेके बर आगी मंगाए हवे, तो सेकही अभी, है ना। जा तहूँ सेक ले जी कान नाक ला। ये गाड़ी चलाता है, तो देख ना। तो संगवारी हो, जैसे कि आप मन ला पता है कि हमन माँ घर आए हमन, और अभी बजत हे 4, देखो घड़ी ला, अभी 4 बजत हे रात के, और हम उठ गए हन सब कोई, काबर कि हमार गाड़ी हवे 5 बजे के। तो अभी फ्रेश वगैरह होबो, ओकर बाद निकलबो हमन ह 5 बजे। गाड़ी त आगे हवे वैसे, जितना जल्दी निकलबो उतने अच्छा है। तो चलो चलथन हमन ह, नहाबो धोबो, फ्रेश होबो। अउ एती मोर बेटू सोए हवे, एती बर विहान सोए हे, गौरी सोए हे अउ बाबू सोए हे। अउ एती बर हमन उठ गे हवन अउ एती भाभी ह ब्रश करत हे, मैं भी करहूँ संगवारी हो जाके। भाभी ब्रश कर डलिस, पानी गरम करत नहाए बर, है ना। देखो, एती भाभी ह पानी गरम करत त नहाबो, है ना। अउ एक तरफ उठ गे दे, अरे वाह। आसपास उठा नहीं थे, अतना जल्दी उठ के संगवारी हो, एकदम चिड़चिड़ा चिड़चिड़ा के। मैं तो उठत हूँ ना, ते उठ ना, ते उठ ना, ऐसे कहा ते हा उठ गे, है ना। तो चलो, मिलथन अब नहा धोए के बाद, मस्त जाथन हम ना। तो कहाँ जाथन हम, मतलब जाए के बाद पता चलही संगवारी हो, ठीक है। तो चलो ब्लॉग में बने रहो। और हमर बुआ हा अउ दादी हा ऐसी हवय। तो संगवारी हो, फाइनली मैं तैयार हो गया हूँ। तो थोड़ा सा ब्लाउज इशू हवय, त चलो माही दे, माही हरे कि बाबू हरे? एमन कोन कोन हे? दादू हरे, एमन ला नहीं लेगत हन हमन हे, ए मोर भाई मन ला, देखो, है ना। छोड़ के जात हन, टाटा। तुमन घर ला देखू। तो मोर बुआ रेडी होके निकलत हे, अउ हमर श्याम रथ आगे हे। एमा कौन कौन बैठ गए दादा? चला। ए देखो, चाची बैठ गए हे, दाई बैठ गए हे, नानी बैठ गए हे। कति बैठो? ई मेरो। हाँ, अरे ती दे हवे। चल खसको। चाचा होते सामने में बैठ बेटा। कोनो जगह हो। ना चाची, सामने में दू झन आ जाएंगे। चाचा तो हो देखो, ओती दाई हवय, नानी हवय। ये सीट ला छोड़ा, दाई, बैठत नहीं बनत। चल, जय जोहार बोल दाई। जय जोहार। अरे ते मोर बुआ बैठे हे। अरे दे पति रे। अरे दे भाभी हे। अउ चाची हाथ मुँह कान ला बांधे हे। आप मन ला जी, आप मंजिल जात हन ना, मंजिल में वहाँ पहुँच लेबो त सब झन ला मिलवाहूँ मैं। अउ सामने में चाचा बैठे हे, अउ एती चाचा हा गाड़ी चलावत हे। तो चलो, हमर गाड़ी देखो निकल गए हवे, जिहाँ जात हन तिहाँ, है ना? तो हाँ, वे दे मोर बुआ टाटा करहूँ कहत हे। हाँ, जय जोहार बोल ना दीदी, जय जोहार बोल ना। जय जोहार, जय जोहार, जय किसान की जय। राधे राधे संगवारी हो। राधे राधे। संगवारी हो कि नहीं है? संगवारी हो, राधे राधे। हर हर महादेव। ओ, देखो, मोर चाची, मंझली वाली चाची बता, बोल दी, चलो। राधे राधे। तो अरे, पुकली देखा ना। अरे, ती हमर पुकली रानी है। तो संगवारी हो, हमन हा कहाँ के नदिया जी है? रामपुर। ए हरे रामपुर के। कौन कौन संगवारी मन रामपुर से देखता हो हमर वीडियो, कमेंट में बताओ। व्यू है ना? जय भगवान। हाँ, रामपुर आ रहे हैं ना, हमन एक तरफ ये मंदिर है। तो चलो जात हन संगवारी हो, हमन हा अभी सुबह के 6:30 बजत होही ना, 6:30 बजत हवय और नदिया से क्रॉस हो गए। कितना धुंधला है संगवारी हो, ठंड के दिन है तो। तो चलो, चलथन हमन। संगवारी हो, देखो, ट्रेन जात हवय, बिल्हा स्टेशन पहुंचे न अभी। देखो, ट्रेन के व्यू। अले, बीबू, ए बीबू, या। देखो संगवारी हो, अतना देर हो गए ट्रेन नहाकते नहाकते हमन ला जाए नहीं देवत हवय, है ना? अमोल बेटू है, जागे ले, कहाँ जाला है बेटू, कहाँ जाला है मेरा लाडू? ए, घूम जा रहा है, घूम। तो संगवारी हो, हमन हा जात हन घूमे ला, है ना चाची? ठंडी लगत हे। एकदम ठंडी लगत हे, रास्ता में रुके हन थोड़ा सा, है ना? देखो कितना ज्यादा धुंधला हवय। अउ मस्त ठंडा ठंडा मजा आवत लेकिन ना। कान के मुड़ गए का? अउ ए तरफ देखो कितना हमन जेती जाथन तेती जावत सूर्य देव, है ना? चाची हंसते दई। इसने कहा ना संगवारी हो, बताओ कमेंट में। आई जेती चंदा मामा रेंगत हे कि कौन रेंगत? चंदा मामा रेंगत ठीक ना, रेंगते रहन, है ना? तब देखो चाची मन भी इसने करन कहाथे, हमू मन करे हन। सब कोई करे अपन अपन बचपन में, अउ कौन कौन इसने करे हन। चंदा मामा के कुछ है। अउ काकर काकर मामा हरे चंदा हा, कमेंट में बताहू, ठीक है? एकरो मामा बन गे चंदा मामा। अरे तो ओकर मामी है, ओकर मामा नहीं आए। मोर आज के ब्लॉग यहीं तक है संगवारी हो, तो मिलथन एक नेक्स्ट ब्लॉग के साथ। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़।